इते के अहम खबर का आगाह कई पिया। सिंध हाई कोर्ट सखर बेंच में बदमनी केस की बुधनी थी है। अदालत अमन अमान की सूरतयाल धाड़ेलन खिलाफ ऑपरेशन के प्लान बाबत आईजी सिंध पुलिस के रिपोर्ट रद्द करे छड़ी है। आईजी सिंध तरफा एसपी लीगल फिदा हुसैन सोलंकी अदालत में रिपोर्ट पेश कई है। अवा शॉर्ट और लॉन्ग टर्म प्लान उत्तर सिंध जो तरबियत दिनो है। असा के पूरी सिंध जो प्लान खपे थो। 20 नुकाती शॉर्ट टर्म और 5 नुकाती लॉन्ग टर्म प्लान तरतीब दिनो है। पाक आर्मी एयरफोर्स रेंजर्स पुलिस जे गडियल ऑपरेशन लाइ सिंध हुकूमत के लिखियो वींदो। घोटकी कश्मोर शिकारपुर और सखर के कचे वारन इलाकन में पुलिस बेस कैंपू कायम कयूं वींदियूं और हंगामी तौर ते लोकेटर्स फराहम कया वींदा। धाड़ेलन तरफा सोशल मीडिया ते गलत प्रोपेगेंडा रोकण लाइ FIA के भी लिखियो वींदो। सिंध हुकूमत के जदीद हथियारन की खरीदारी लाइ 2 अरब 79 करोड़ रुपया जारी भी करणा आहिनि। शॉर्ट टर्म प्लान में इहो ॼाणायो वियो आहे। सिंध हाई कोर्ट सखर बेंच में बदमनी केस जी बुधनी थी है। अदालत अमन अमान की सूरतहाल और धाड़ेलन खिलाफ ऑपरेशन के प्लान बाबत आईजी सिंध पुलिस की रिपोर्ट के रद्द करे छडियो आहे। आईजी सिंध तरफा एसपी लीगल फिदा हुसैन सोलंकी अदालत में रिपोर्ट पेश कई। अवां शॉर्ट एंड लॉन्ग टर्म प्लान उत्तर सिंध जो तरतीब दिनो है। असांखे पूरी सिंध जो प्लान खपे तो अदालत जो ये चवण हुयो। तफ़सील मालूम कंदासीं सखर मां आवाज़ जे रिपोर्टर मोरड़ो महर खां। जी मोरड़ो महर, छा तफ़सील बुधनी के हवाले से आगाह कजो। जी बिल्कुल, सिंध हाई कोर्ट सखर बेंच पारा अमन अमान बहाल करने धाड़ेलन खिलाफ ऑपरेशन बाबत वक़्तायतो ऐं मुस्तकिल प्लान बाबत आईजी सिंध जे तरफा एसपी लीगल फिदा हुसैन सोलंकी मार्फत पेश कयल रिपोर्ट के अणपूरो करार दींदे रद्द करे छडियो है। अदालत में जो है पेश कयल रिपोर्ट में जो है जमा कराने खां पोइ अदालत जे तरफा पुछाणो कयो वियो आहे त असां जेको आहे शॉर्ट ऐं लॉन्ग टर्म प्लान उत्तर सिंध जे लाइ न तरतीब ॾिनो हो, पर असां पूरे सिंध लाइ चयो आहे त असांखे लॉन्ग टर्म ऐं मुस्तकिल जेको आहे शॉर्ट टर्म में जेको आहे हुनजो प्लान ॾिनो वञे, पर हीअ अधूरी रिपोर्ट आहे। उहा अदालत जे तरफ़ां वापसि कई वई आहे, रद्द कयो वियो आहे। वकील जो चवणु आहे त पेश कयल रिपोर्ट में जेको आहे जिसन कुलान अभी मेमण जे सदारत में थियल इजलास में 20 नुकाती शॉर्ट टर्म ऐं 5 नुकाती लॉन्ग टर्म प्लान जेको आहे उहो तरतीब ॾिनो वियो आहे। शॉर्ट टर्म प्लान में एयरफोर्स आर्मी रेंजर्स पुलिस से गडियल जेको ऑपरेशन आहे धाड़ेलन जे खिलाफ करण जे सिंध हुकूमत के उनजी इजाज़त वठण लाइ लिखियो वेंदो। घोटकी कश्मोर शिकारपुर सखर जे कचे वारनि इलाइक़नि में पुलिस बेस कैंप जेके आहिनि उहे तामीर कयूं वेंदियूं। ठीक है मोरड़ो महर, वरी मेहरबानी अवां जी अपडेट करण लाइ।